नमस्कार आमच्या समर्पण मराठी चॅनलवर तुमचे स्वागत आहे असेच ईश्वराची स्तुतीस्त्रोत्र व नवनवीन कथा ऐकण्यासाठी तसंच या समर्पण मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा आम्ही या भागात ती शिव अष्टोत्तर शतनामावाली ऐकणार आहोत ही महादेवाची एकशेआठ नामे वाचणे शक्य नसल्यास किमान श्रवण करावे ह्या एकशेआठ शिवनामावलीचे वाचन श्रवण करणाऱ्यास व रोज नित्यपाठ वा श्रवण केल्याने आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जाशक्ती प्राप्त होऊन महादेवाची कृपादृष्टी व त्यांचा आशीर्वाद लाभणारे आपल्या मनोकामना पूर्ण होऊन सर्व सुख समाधान व ऐश्वर प्राप्त होणार आहे तर चला आपण आता श्री शिव अष्टोत्तर शतनामावलीला सुरुवात करूया श्री गणेशाय श्री शिव अष्टोत्तर शतनामावली ओम शिवाय नम ओम महेश्वराय नम ॐ शम्भवे नमः ॐ पीनाकिने नमः ॐ शशिशेखराय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ हिरूपाक्षाय नमः ॐ कपर्दिने नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ शंकराय नमः ॐ शूलपाणये नमः ॐ खट्वागिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ शिल्पिमिष्ठाय नमः ॐ अम्बिकानाथाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवत्सल्लाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ नमः ॐ तिलोकेशाय नमः ॐ शीतिकण्ठाय नमः ॐ शिवप्रियाय नमः ॐ उग्राय नमः कपालिने नमः ॐ कौमारये नमः ॐ अन्धकासुरसुदनाय नमः ॐ गङ्गाधराय नमः ललाटाक्षाय नमः कालकालाय नमः ॐ कृपानिधये नमः ॐ भीमाय नमः ॐ परशुहस्ताय नमः ॐ मृगपाणये नमः ॐ जटाधराय नमः ॐ कैलासवासिनय नमः ॐ राय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः य नमः ॐ वृषभरूढाय नमः ॐ भस्मोदधुतविग्रहाय नमः ॐ सामप्रियाय नमः ॐ स्वरमयाय नमः ॐ त्रैमूर्तये नमः नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ हविषे नमः ॐ यत्नमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्चवक्त्राय नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ हिरण्यरेतसे नमः ॐ दुदर्शाय नमः ॐ गिरिशाय नमः ॐ गिरिशाय नमः ॐ अनघाय नमः जङ्गभूषणाय नमः ॐ भर्गाय नमः ॐ गिरिधन्वने नमः ॐ गिरिप्रियाय नमः ॐ कृत्तिवाससे नमः ॐ कुरारातये नमः भगवते नमः ॐ प्रमथाधिपाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः सूक्ष्मतन्वये नमः जगद्यापिने नमः ॐ जगद्गुर्वे नमः महासेनजनकाय नमः चारुविक्रमाय नमः रुद्राय नमः ॐ भूतपतये नमः स्थाणवे नमः ॐ महीपृज्ञाय नमः ॐ दिगम्बराय नमः ॐ अष्टमूर्तये नमः ॐ अनेकात्मने नमः ॐ सात्विकाय नमः ॐ शुद्धविग्रहाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ खण्डपरशवे नमः ॐ मजाय नमः ॐ पाशविमोचकाय नमः ॐ ॐण्डाय नमः ॐ पशुपतये नमः ॐ य नमः ॐ महादेवाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ हरे नमः ॐ पूषदन्तभिदे नमः ॐ अव्यग्राय नमः ॐ दशाध्वरहराय नमः ॐ हराय नमः ॐ भगनेत्रभिदेक्ताय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रपदे नमः अपवर्गप्रदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ तारकाय नमः ॐ परमेश्वराय नमः इति श्रीशिवाष्टोत्तरशतनामावली सम्पूर्णम्